अॼु मुंहिंजे ऑडियो सिंधी 5 दर्जे किताब ऑडियो आयो आहे जंहिंमें सबक़ पहिरियों जेॾो तुंहिंजो नाव उनवान जे नाले सां हिकिड़ो हमद आहे भेटाई घोट रहमतुल्लाह जे उर्स जे मुनासिबत सां जेको अॼु 14 सफ़र ते मल्हायो पियो वञे ऐं छा त भेटाई सरकार अल्लाह ताला जी तारीफ़ थो करे उन जी शुरूआत पिया कयूं असां। साहिब तुंहिंजी साहिबी अजब ॾिठीसूं पन ॿोड़ी पाताल में पहण तारी तूं जेकर अची मूं त मेरिया ई मानो लहां जेकी मंझि जहान सो तारे तॻे तुंहिंजे लुत्फ़ जे लतीफ़ चए तो वटि कमी कान अदल छुटां आउं न को फेरो कज फज़ल जो। आख़िरी जेॾो तुंहिंजो नाव बाज बि ओॾियाई मङा रीथम भी रीथूणिए तूं छपर तूं छां कुॼाड़ो कहाँ तोखे मालूम सभ का। मुख़्तसिर सम्झाणी शाह लतीफ़ रहमतुल्लाह फरमाए पियो ई अल्लाह साईं असां तुंहिंजी वॾाई ॾिठीसूं सो बि अजीब नमूने सां पन ॿोड़े पाताल में पाणी जी गहराई में पन खे त ॿोड़े छॾीं थो त छिप जेॾा वॾा जहाज़ उहे तूं तारे पियो जेकॾहिं तूं मूं ॾांहुं हलियो अचें त मुंहिंजा सभु ॾुख दर्द दूरि थी वञनि। वरी फरमाए पियो ही अल्लाह साईं जेकी बि हिन धरती ते आहे सो तुंहिंजे सहारे भरवसे भरजले ते पियो हले तो वटि कंहिं बि शइ जी खोट न आहे जेकॾहिं तूं इंसाफ़ कंदे त मुंहिंजो आख़िरत में बचणु तमामु मुश्किल आहे पर महिरबानी करे या पंहिंजी बाझ कजांइ। आख़िरी बंद में फरमाई ए अल्लाह पाक जेको तुंहिंजो नालो ई नाव वॾो आहे तोखां बि मां ओतिरी रहम जी गुज़ारिश पियो करियां थंबे थूणे छपर हर शइ तूं आहीं मुंहिंजो भरजलो मुंहिंजो सहारो मुंहिंजो जीअण जो आसरो तूं ई आहीं ऐं कहिड़ी मयार ॾियां तोखे छा ॿुधायां रब साईं तोखे त मुंहिंजे हर राज़ जी ॼाण आहे। बिस्मिल्लाह रहमान रहीम। अभी शायरी के जो मैंने अल्फाज शाह साहब के बोले उनको उर्दू में थोड़ा तर्जुमा कर रहा हूँ मुख्तसर नमूने से। शाह साहब फरमा रहे हैं ये अल्लाह पाक मैंने आपकी बड़ाई देखी वो भी निराली सबसे आप तो तिनके को डबो देते हो और बड़े बड़े जहाज़ों को लंगर अंदाज करके मंजिल मकसूद तक पहुंचा देते हो। ये अल्लाह पाक अगर आप मेरे पास आ जाएंगे तो मेरे सारे गम दूर हो जाएंगे। दूसरा पेरा ये अल्लाह पाक जो भी इस दुनिया में है वो तो आपके सहारे पे चल रहा है अगर आप करम फरमाई करेंगे तो आपके पास किसी चीज़ की कमी नहीं है। ये अल्लाह अगर आप क़यामत के दिन इंसाफ करेंगे तो मेरे गुनाह भारी हैं तो मेरा बचना मुश्किल है तो उस दिन आप मेरे ऊपर ख़ुसूसी करम फरमाई करें। आखिरी पेरा में शाह साहब फरमा रहे अब्दुल लतीफ़ भेटाई रहमतुल्लाह ये अल्लाह पाक कितना बड़ा आपका नाम है मैं वही करम नवाजी आपसे ही मांग रहा हूँ आपके सहारे ये दुनिया के दस्तूर चहल पहल सहारा सब आपके सहारे ही चल रहे हैं तू ही मेरी ढाल बन जा। ये अल्लाह साईं मैं क्या बोलूँ आपको तो मेरे सारे गुनाहों के राज मालूम हैं मेहरबानी करके करम फरमाइएगा। अल्लाह हाफिज़।